कंचन राज मुजफ्फरपुर। कैसे बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। जब से देखलियो गे छौड़ी गोरे गोरे गलिया तोहार। जब से देखलियो गे छौड़ी गोरे गोरे गलिया तोहार। कैसे बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। कैसे बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। जब से देखलियो गे छौड़ी गोरे गोरे गलिया तोहार। जब से देखलियो गे छौड़ी गोरे गोरे गलिया तोहार। कैसे बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। कैसे बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। होई गेलो तोहरा से प्यार। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से। जब से सुनलियो गे छौड़ी मीठी मीठी बोलिया तोहार। जब से सुनलियो गे छौड़ी मीठी मीठी बोलिया तोहार। कैसे बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। कैसे बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। जब से सुनलियो गे छौड़ी मीठी मीठी बोलिया तोहार। जब से सुनलियो गे छौड़ी मीठी मीठी बोलिया तोहार। कैसे बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। कैसे बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। होई गेलो तोहरा से प्यार। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। सपनों में याद आवो छौड़ी गोरे गोरे गलिया तोहार। सपनों में याद आवो छौड़ी गोरे गोरे गलिया तोहार। कैसे बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। कैसे बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। सपनों में याद आवो छौड़ी गोरे गोरे गलिया तोहार। सपनों में याद आवो छौड़ी गोरे गोरे गलिया तोहार। कैसे बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। कैसे बताइयो गे छौड़ी होई गेलो तोहरा से प्यार। मिक्स बॉय एमबी रिकॉर्डिंग स्टूडियो बोड़वा बाजार झाझा।